ये ताड़ियूं आहिनि। अर्ज़ु कंदो हलां त साईं हुकुम कयो आहे त पंहिंजो नालो बि ॿुधाए, पर हाणे ॿुधायां त का वरी ॻाल्हि सां ॿुधायां। आउं तारीफ़ ॿुधायां तव्हांखे, ॿुधो पोढ़ा जवान ॿारो। आउं तारीफ़ ॿुधायां तव्हांखे, ॿुधो पोढ़ा जवान यारो। ज़ात मुंहिंजी बंबल, नालो कौड़ल कोठन कुर्ब वारो। वेठल ॻोठ भूरल बंबल, जो हू सखी हो सोभारो। स्टाफ मुंहिंजो मिर्ज़ावा आहे साह जो सहारो। यूनियन काउंसिल मुबारकपुर, जितां निकितो ॻोठ चारो। तालकोठुल ज़िलो जेकबाद, ॾिनो अचण जो इशारो। सूबो मुंहिंजो सिंध आहे, जेको सूंहुं भरियो आहे सारो। मुल्क मुंहिंजो पाकिस्तान, जेको पाक आहे प्यारो। बसि झांगियड़नि सां झारो, थो करीम प्यारे कौड़ल चए। अर्ज़ु कयां त ॼाण वारनि सां ॼुली वठां, ॼाणी वाणी ॼाण। ॼाण ॼाणे सुठी सुहिणी, पयो पिरायां पाण। पाण परूड़े पोइ अञा हीअं हंढायां हाण। हाण हमेशह हुजां हिननि सेबतनि सां साण। साण वठी सीने साण लाइ सीने सिखारण, खुल्क वारी खाण। खाण खणी वाखाण, कयां कुर्ब वारनि जी कौड़ल चए। मुक़दर मुंहिंजो भलो, जो ही सॼण आया सभु। थियो दीदार दोस्तनि जो अजीबण लब। जन जे गुफ़्ते मां गोहर निकिरनि अदब। जंहिंजे गुफ़्ते मां गोहर निकिरनि इल्म ऐं अदब। हिन कचारी जो करीम को साईं जोड़ियो आहे सबब। राज़ी थियो आहे रब, अॼु इलाही अज़ीम चए। अॼु इलाही अज़ीम चवे आया पिरी पेर भरे। न त सॼण सिवा मुंहिंजी, न पई साथ हिकु सरे। पसण साण पुर कयां पियो थो आम ठरे। मन अहिड़ो वांवरे, को अॻिते बि अज़ीम चए। अर्ज़ु कयां त ओताक वञ उन्हनि जी, जंहिंमें 10 ख़ासियतूं हुजनि साईं। ओताक वञ उन्हनि जे, जंहिंमें 10 ख़ासियतूं हुजनि। हिकु त मसरूफ़ महिमान खे तरसाए तंग न कनि। ॿी बाझारी ॿोली करे खिलियो ख़ुशि थियनि। टियों दुश्मन अचे न दर ते, तिन सां मोहबत साण मिलनि। चौथो चंग भलाई करे, मुंहं में घुंडी कीन विझनि। पंजो प्यार मंझारा हिन खां हवाल बि वठनि। जे आयो बदियूं बख़्शराइण त छियों छॾे ॾियनि। सतों शिकायतनि खे टोड़े कीन कढनि। अठों अदब ऐं इख़लाक़ सां पंज तन पचारनि। नाव निर्मल नबीअ मथां सिंगार सिटनि। 10 10 ॾोरियूं पाण में प्यारी फलाइनि। ईअं मोहबत सां मलिक चए रूह रिझाइनि। जेके अहिड़ियूं ॿोलियूं ॿुधाइनि थी, ग़ुलाम तन जो गुलसन चए। बाक़ी ओताक न वञो उन्हनि जे, जेके ॾिसी था त ॾुखनि। परे खां हथड़ा हू ॾिंगा फिॾा ॾिन। न सलाह कनि सिगरेट जी, न चांहि लाइ चवनि। महिमान वेठा हुजनि मच ते, तूं सवेर वञी सुम्हनि। पोइ पुछा कनि त कहिड़ा टिकिया टुकुर खां, कहिड़ा मोटी विया मगन। 10 बजे ॾींहं जो उथी मस अचनि। पोइ ड्राए खां कर्ज़ न खणिजे, तोणे भारे पिया भॼनि। उहे कुकुड़ कुई ॾिन त बेसल न खाइजनि, अज़ीम चए। बाक़ी ओताक वञ उन्हनि जे, जेके भाकुर विझनी भरे। जी जी ॿोली जन जी चवनि, पल नथी परे। हाणे वञण जी वाई छॾ, जहिड़ो आयु आहे कुर्ब करे। जंहिंजी ॾिठे दिलि ठरे, तंहिंजी भिक न छॾ बंबल चए। तॾहिं आए सां तंग न पओ, तव्हांजो गुज़ार थी ग़ुलाम। ख़िदमत करें त ख़ुशीअ सां, ताज़ीम ॾेई तमामु। तूं सही वञ सिर ते, हू खणी ॻाल्हाए खाम। अञा बि इज़त करेसि एतिरी, जीअं सुतत करे सलाम। छो त नियाज़ ऐं निवड़त करण आहे कुर्बदारन काम। कर यादि सुबुह शाम, जेका ॿुधई बात बहार चए। काहे कुर्ब वारनि वटि सूर पंहिंजो सले। पेज़ार तंहिंजे पेरनि जी मर्द बुत खे मले। किरी तंहिंजे कदमनि ते ॻोड़ा हारिजे गले। पोइ आकड़ जा असर तोखां हो त कंदा हले। पोइ रूह उन्हनि सां रल, जेके रखनी बा अमानत बहार चए। अर्ज़ु कयां त हबीब जा आशिक हिकु ॾींहुं ॿई गॾिया गार में। हिकु कठे कामिल सां, उहो ॿियो अञा हज़ार में। मस्त थिया मुश्ताक ॿई दिलबर जे दीदार में। वासी गिजबी वरनि खां दुआ घी दरबार में। छो त सालनि खां सिकायल जी सत हुई सतार में। वस करे पियो वञण जा, पर दर न हो दीवार में। भवंग उते भरिजी वियो कावड़ सफ़ा तार में। 2 गुण लाइ ॿार बि ॾंग हणे पियो ॾार में। चिड़ी ॾाढा चक हणे पियो खुड़ी खाए खार में। तॾहिं सिद्दीक़ सोणे खां उड़ा ॻोड़ा कतार में। पर साईं जी सलाह सां पोड़े पेर लाथो प्यार में। उतां हली असगर आयो हुयो जो इंतज़ार में। पपियूं ॾेई पेरनि ते स्नेक पियो सुॾकार में। ॾे चयाई माफ़ी साईं, रोई ज़ारो ज़ार में। कारीहर जो क़बूलियो सुवाले सरकार में। ईदूं कयूं अलीअर इश्क अंधकार में। दोष ॾाढा दर्शन कया वारो वठी वार में।
असां जूं बि आहिनि उमेदूं लाइक़ लॼादार में सॾे कौसर ॾींदो साईं अथस जो अख़्तियार में जन जो यकीन आहे यार में तन खे कस कहिड़ी कवड़ल चए कस कहिड़ी कवड़ल चए दिलि चवे पई दोस्तो तव्हांजा झटि ॻाल्हाइजे अहवाल सारो अंदरि जो अवां पिरियनि ताईं पहुचाइजे प्रकाश कवड़ल वक़्तु न कई वफ़ा पोइ छो न वाजिबनि खां बसि मुर्क ते मोकिलाइजे मुर्क ते मोकिलाइजे।